जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा के साल ले करे हे? 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग के आदमी के उमर कतका रिहिसे? 1 लाख। त तो मनु अउ शतरूपा हाड़क लगत ले तपस्या करिन, एको कनी उमर हे गा जीना हे, 1 लाख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मांस के गलत में तपस्या करथे यार आदमी हे। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर हे 10,000 बरस। वहू म लला वाला आगे ददा रावण। भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त लला लला कथे भइया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस तब 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उमर हे 1000 बरस रिहिस। वहू महाभारत हो गे, भई भई मर्डर करत हे। भगवान कृष्ण कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करत हे। अपने अपन भई मरिक मरा होथे, जादा उमर बना कइसे करबे? तब कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन नी, तेमे आदमी के उमर हे 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हन। जगह जगह जाहू रे, बोल दूहू कही। कइसे? 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो, मर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे गा, कहाँ रहिबे ते? वो बीमारी थोरे देखत उमर ला। कइसे? त रौती भर जीना हे, 100 साल नहीं, त धर्म के मार्ग में रहो, तब जीवन में आनंद हे। अउ कोनो अत्याचारी करे, त समझ जा, एक सुन कम होही, 10 साल में मरबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? 20 साल के उमर में गलती करबे, 10 साल अउ जीबे, मरबे। 30 साल में राम नाम सत होगे नी। 30 साल के उमर में गलती करबे, 40 साल, वो पार जाबे नहीं करत ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त कर्म ल बना के रखना हे। कर्म जेकर अच्छा हे, भगवान ओकरे साथ में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे महेश्वर प्रसाद साहू, ग्राम सेन से गोविंद साहू, संजय जायसवाल, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सरपंच मटिया, हाँ, भुजाऊ राम यादव के ओर से 5 रुपया, राम कुमार, हाँ, पंच महोदय के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, किला पवन वैष्णव के ओर से, बाबा जी के ओर से, बलौदा से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सत्यश्री कंप्यूटर, हाँ, कटगी, हरीश देवांगन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। राजू यादव, हाँ, कौवा नाला से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तपस्या म लीन हे, अउ कतक दिन होगे ददा? 88,000 वर्ष। विष्णु जी कहे लग गे, त रिश्ता तय करे बर कोन जाही ददा शिव जी अउ पार्वती के? त एक काम करो, सियान मन ला भेजो बहू बेटी देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन सियान मन जात हे? सप्त ऋषि मन, है नी, गौतम, अत्रि, हाँ, वशिष्ठ, कश्यप, है नी, विश्वामित्र, अगस्त, ए मन हा सप्त ऋषि म गिनती हे। तुही मन जाव महाराज किहिस नी, तब तो सियान मन चले लग गे ददा। अजी संत दरस जिमि पातक टरही, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरही, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन। कई झन कथा म कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। वो लार बोही तेला नहीं जान, हाँ, अभी मुंदाथे वो हा। वो अब्बड़ जुवार के उसनेच कर रही। सब ला ताली बजाना हे दाई ददा हो गा, है नी, भजन गाओ तब तो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। वहाँ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे तारे के, है नी? हाँ, ओधे तेल कोचक तो ओधे ला अब्बड़ जुवार के ओधे हे। हाँ, ध्यान कथा म रहे ना, अंते नहीं। हमला का करना हे, हम तो ओधे हन कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और हम मतलब, मोर नजर सब डहर रथे। वो कहात होबे ते कथा बोलाथे कहीं। मोर तो रोज के काम हे, तुंहर गांव तो रोज गरवा चराथों मैं, आदमी चराथों मैं, बता देथों। मोर तो रोज के काम हे हजारों के बीच में बैठना। कइसे? हाँ, तो कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती समाधि म लीन हे अउ साधु मन चले लग गे ददा लड़की देखे बर। तब बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हमर बेटा सन में फंस जाय, हांडी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही, त उसने सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, वहाँ मटिया म छोकरी देख के आएंगे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नी सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही तेल कइसे करबे जी नान के? वो हर चीज ला परखथे सियान मन, रेंगही त बहू पाँव देखथे, पाँव ला, अइसे पाँव ला, हाँ, पाँव पोंडा मत पड़े, खड़ऊ गोड़ सही, बने दंदन ले माढ़े, न कोंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे तोला देखत रहे। अब इंडिकेटर एती जलही, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही यार। ये सब दुख के कारण। हर चीज ल परखथे सियान मन। अउ जेकर कोई नहीं रहय, तेकर गांव के ददा भैया मन माता पिता बन जथे गा। एक झन टूरा रहय गा, दई ददा मर गे रहय गा। हाँ, मुरहा पोटा। सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो बेटा," किहिन, अब्बड़ सुंदर ओ टूरा। लेकिन तोतरा, तोतरा, जिहां जाय लड़की देखे ल तोतरा दे अजरहा। अउ तोतराय तहन कैंसिल होगे, 4 साल होगे, 4 साल होगे, सियान मन असकटा गे। ये दोकहा बर जोड़ देबो कथन ते तोतरा देथे यार। ये तोतरा टूरा अउ कहात हो सियान मन। ए धावा तलन बबा कथनी जान। हमर जबान ल काटत दोकहा। अइ नी बर बिहाव होती तहन जीवन भर तोतरात रथे। कइसे? अगुवा के तोतरा देथा। ओ टूरा कथे, "ए दारी नी दोथिया बबा," कहात। ये आखिरी बार हे, अउ ये दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की नइ खोजन की। अउ गिन गा एक जगह मोट डांट लड़की जी, आई दम्मर दम्मर पानी दी, पाँव परी। सियान मन कथे जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे का। अउ सियान मन उसने गोठियाइन तहन, हाँ, वो लड़का के ददा, लड़की के ददा कथे, "एक कौर भात खा लेते बबा।" सियान मन कथे, "ठसही तइसे लागत यार।" त एक झन कथे, "ये तोतरा ह कइसे करही ते? मैं बोले हँव ना, नइ बोले," कहत। अब ओतकी जुवार लड़की के ददा पूछ पारिस ओला गा, "हाँ बाबू, का नाम हे तोर नाम?" किहिस गा। वो तोतरा ल कहत हे, लड़की टूरी के ददा, "तोर नाम का नाम हे?" तोला झन बोलबे कहे रहा, वो नइ बोलिस गा। "तोला कथों बेटा, का नाम हे?" वो बोलबे नइ करिस। ओला झन गोठियाबे कहे रहा तोतरा, अउ नइ बोलबे किहिस तहाँ, नइ बोलिस गा। लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा मोंदा हे का बबा?" अउ कोंदा हे किहिस तहाँ एक झन कहे लग गे सियनहा, "कोंदा वोंदा नइ होय गा, त कइसे? काबर नइ बोलत?" आज मंगलवार हे, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। ए बाबा, आज मंगलवार हे, ये उपास रथे, न काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं किहिस गा। बोले नहीं किहिस ते बन गे। ओ, हल्ला नहीं करना है। हाँ, चुपे रहा। एक तो मंच में बइठे के अलाउ नहीं देंव मैं, हाँ, लेकिन अब जगह कम हे, बइठ गेंव। अब बइठ गे, चुपे रहा। काबर सब झन तुमन ला देखत हे, हे नहीं? हाँ, ओतका जो मोला देखे, अब तो तुमन बइठ गे, वो तुमन ला देख। कइसे? अब भले तोला कहीं नहीं कहा, लेकिन वो देखे देखे में फरक। अभी कई झन एक धार गड़बड़ करथे, तेला देखथन नहीं हमन अइसे। कइसे? कामदेव त चंचल ले लेसागे नहीं। शंकर जी कहीं गारी गलत दिस हे? कइसे? वो देखिस भर हे। कथा ल बिगाड़बे तेमे देख देबे तेमे लेसा जथे, मैं बता दे। ऐ नहीं, चंचल ले लेसागे कामदेव त। वो ज्यादा पावर वाले, तुरते लेसागे, हमन 6 महीना में लेसाबे। कथा ल बिगाड़थे ओकर बबा नहीं बाँचे, मैं बता दे। कथा का चलत ओला समझो तो यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा के महत्व हे, राम कथा सुर धेनु सम, सेवत सब सुख दानी। सच्चा मन से सुनबे नहीं त सब सुख ल दे दिही वो कथा। अउ कहीं बिगाड़ दे, त अतक दुख दे दिही नहीं, जीवन में तोला जीना मुश्किल हो जाही। यहू पावर हे, नानमुन बात नहीं होय। अब ये कथा बोलना घलो कोई मामूली बात नहीं। सच्चा ईमान धर्म से हस, हे नहीं? ते सत्कर्म हस तब तोर कथा चलही। अउ ये गद्दी में बइठ सकथस ते। वो राष्ट्रपति हे नहीं, खाल्हे में बइठही, एमे बइठे के पावर नहीं होय। कइसे? ये व्यास गद्दी कोई मामूली गद्दी का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राष्ट्रपति घलो कहाथे, त वो एमे बइठे के अधिकारी नहीं हे, ते भले देश के नेता, लेकिन ये गद्दी नहीं मिल पाय। तोला खाल्हे में बइठना हे, श्रोता बनना हे। अब वो गद्दी तोला 5 साल में हमन उतार सकथन। अब ये गद्दी ला सही धर्म से हे त ये गद्दी ल उतारने वाला कोई नहीं। कइसे? तोर गांव बलाबे तिहां कथा कबो, दूसरा गांव बलाही त उहां कबो, कोनो नहीं बलाही त अपन खोली म कबो। कइसे? ये गद्दी ल कोनो उतार सकथे? ये गद्दी ल उतरे नहीं भइया, ये गद्दी खा देथे, गड़बड़ करबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सत ईमान से हस नी, त ये गद्दी तोर साथ दे दिही, अउ सत ईमान से बिगड़ गे, हे नी, त ये गद्दी तोला खा दिही। ये डिसमिस नहीं करे, तुही ल खा दिही। तिही ठन नहीं रबे त काला बइठ गे, अब समझ जाव। कइसे? त बइठने वाला ल खा देथे, त सुनइया ह गड़बड़ करबे त तोला कइसे छोड़ही? अब सोच ले भाई, हे नहीं तो गड़बड़ नहीं करना कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले छोटे लागथे, एक ठन नरियर दे दे, फोन कर दे, महाराज आ जाही, पांच झन तो आही यार। पेटी ढोलक बजही, कथा हो जाही, भले छोटे लागथे, लेकिन ये कथा बड़े जाने ददा। भले आदमी के पावर नहीं हे, लेकिन भगवान के पावर हे का? भले हमर सम्मान मत करो, लेकिन भगवान के सम्मान करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी का सम्मान जी, हमला कोन जानतिस? राम कथा नइ बोलतेन ते हमला कोनो जानतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन अधिका। ते दुनिया में जतका नाम हे ना, ओमे सबले ऊंचा नाम कते हरे? राम नाम। अउ राम नाम के सहारा में ते जुड़ जाबे नी, त तोरो नाम आगे बढ़ जाही। बस इही कारण हे जे हमर मन के नाम चलत हे। काबर हमन राम के नाम लगात हन, हमर नाम ल वो गात हे। अब बिना राम राम के हे, काकरो नी चले ददा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हीरो हीरोइन मन घलो कुकर नाम चलत हे नी, तहू मन राम राम कहाय, त गा, हे नी? कइसे? मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो। बजाओ, नहीं तो घर वाला उधर भागही, मैं बता दे। जेला अपन अपन घर वाला घर में नानना हे त भजन गाना पड़ही। तब मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी, मेरा पिया घर आया हो राम जी। कइसे? राम के कृपा से पिया घर आ गे ना। हाँ, एक ठन अउ गाथे, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची हूँ राम जी की कृपा से। हाँ, वो ट्रक रेत दे रिहिस बहिनी, भगवान के दया होगे त पई म उतर गेन ते बाँच गेन कहात। भगवान के दया होगे त बाँच गेन। कइसे? एक ठन अउ गाथे ऋषि कपूर। कइसे? राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। भजन गइन तब तो नाम अमर होगे। कइसे? एक ठन अउ गाथे वो मोटू गोविंदा ह गा। राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता, धूम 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 ठुमका लगाता, धूम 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 ठुमका लगाता। सब लोगों का दिल बहलाता रे, सब लोगों का दिल बहलाता रे, राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त बिना राम के हे काकरो काम चलेच नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण असन के काम नहीं चलिस। राम के बिना रावण नहीं चल सकिस, त हमर असन अउ चल सकबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राम कहाय नहीं त रावण गुस्सा जाय, "ए, उस बनवासी को श्री राम मत कहो, राम कहो," कहाय। श्री लगाय का जरूरत हे भैया, रामेच कहि दे तर जाबे कहे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम सबसे ऊंचा हे। आदमी के सम्मान भले मत करो, लेकिन भगवान के सम्मान करना पड़ही। कथा तो करे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमर गुरुजी कहे, देखो बेटा, कथा बोले जात हो दुनिया में ना, त सबो जगह आपके सम्मान नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतकी सम्मान करने वाला रथे ना, ओतकी अपमान करने वाला भी रही। अउ दोनों सहि गे तब दुनिया में ते चलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? भगवान असन ला अपमान सहना पड़ गे। कइसे? धोबी नहीं कहि दिस गा, मैं वो राम थोरे हंव, हाँ, सीता साल भर लंका में रहिस तेला राख लिस, अइसे कहि के अपमान तो हे का? कइसे? जब भगवान असन के अपमान कर देथे आदमी, त हमर मन के नहीं करही वो? अपमान ल घलोक सहे के क्षमता होना चाहिए। जइसे मान सम्मान ल सहत हस, तइसे अपमान ल घलोक सहि जा, तब दुनिया में चलबे ददा। सबो तोर सम्मान नहीं करे, न सबो तोर अपमान नहीं करे, अउ दोनों सहि जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया तपस्या में लीन हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन जात रहय, जेकर कोई नहीं रहय, तेकर सियान मन ददा भैया बन जाथे। ये टूरा ल कहे लग गे, काबर नी गोठियाइस किहिस नी, तब तो कहे लग गे, आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सुंदर। कहे लगे, बाबा, आज मंगलवार है, न ये खाय नहीं, है नी, न काकरो सन बोले नहीं किहिस गा। ओतकी जुवार लड़की नाश्ता धर के आथे गा। हाँ, सेव, केरा, जलेबी मलेबी सब। ये बोले नहीं, न खाय नहीं किहिस, वो तोतरा टूरा कथे, हत तोरा जरहा डोकरा। भले नी गोठियाय, कति से खवई पियई ल कार बंद करिस होही। अउ सब झन नाश्ता ल धर डारिन गा। अउ टूरा डहर जाय ल धरिस नी, छोकरी कथे, "नी खाय बेटी, लेग जा," किहिस। काबर? एको ठन टमड़ दिही त गड़बड़ हो जाही। टूरा घुसिया गे, हच्च डोकरा जरहा। भले नी गोठियाय, कति से खवई पियई ल कार बंद करिस होही। लड़की के ददा कथे, "त कतका जुवान खाही?" कथे, "दिन बुड़ही त खाही, आरती करही त।" छोकरा कथे, "दिन तो बुड़ान दे, तब बताहूं," किहिस। कइसे? अगरबत्ती कोचक दिस, तुलसी चारो में बइठ गे गा, पतरी में झोंकइस रहा भात। नाश्ता अउ भात दोनों एके संग रहा। ए डहर डोकरा मन, एक डहर छोकरा, त छोकरा खवई कबे अउ डोकरा मन के, ए तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ झेलिस त कोरसोना धर के छोकरी निकलिस रसोई कुरिया डहर। ओला झन गोठियाबे कहे रहय गा तोतरा टूरा। अब वो रसोई कुरिया डहर ले कोरसोना धर के छोकरी निकलिस भात ना, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू वो, छुछंदर मुसवा के डुप्लीकेट। कइसे? अउ गरगर गरगर ओकर आघू आघू आइस गा छोकरी के। ये टूरा देख डारिस ओला, ओला झन गोठियाबे कहे रहय गा टूरा ला। वो छुछू गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। वो टूरा उठ के, "तू-तू, तू-तू," किहिस ओ। तो काला छुछू कही तोतरा। "तू-तू, तू-तू," किहिस। अउ तू-तू किहिस त भात धरे रहय ते छोकरी कथे, "तू-तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलग डारिस। ये तू-तू कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खाय ते पतरी म उलगे। कइसे होगे कथे, "कार गोठियाइस होही," कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते।" कइसे? कैंसिल होही, नी होय, जमही। काबर? नी सुनत हस? ये तू-तू कथे, वो मुतवा कथे तेला। कइसे? अरे टूरा तोतरा हे, तइसने तो वहू तोतरी हे। ये तू-तू कहाथे, वो मुतवा कहाथे, नी सुनत हस? तब दुनिया को बनाना, हटाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर। पार्वती मैया तपस्या में बइठे, सियान मन पहुंचे लग गे, कहे लग गे, "बेटी, काबर याचना करत हस ओ अतक सुंदर ह?" कहे लग गे, "बबा, मैं तो शिव जी ल पाए बर आराधना करत हंव।" कहे लग गे, "बेटी, अतक सुंदर ह, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, घर न घाट, वो रांध के खाए नहीं, मांग के खाथे, तोर का व्यवस्था करही वो? अब अतक सुंदर हस ना, त तोर बर हमन जोरदार, हाँ, छोकरा खोजबो, श्रीपति बैकुंठ विष्णु जी असन।" अइसे किहिस त तो पार्वती कथे, "बबा, मैं तो किरिया खाए हंव, कसम खा डरे हंव।" कइसे? अजी।